अस्सलाम वालेकुम, मैं हूं आबिद अंदलीब। नाज़रीन, सुप्रीम कोर्ट में बड़े फैसले से पहले एक ऐसा बड़ा फैसला जिसके साथ पूरे पाकिस्तान की तकदीर जुड़ी हुई है, सियासी जमातों का मुस्तकबिल जुड़ा हुआ है और आइन और कानून का मुस्तकबिल जुड़ा हुआ है। उससे पहले चीफ जस्टिस के दो बड़े जारहाना इकदाम, एक तो वो डट गए, इशरत जो उनके जो रजिस्ट्रार है सुप्रीम कोर्ट के, इशरत अली, उनकी जिस तरह से उनको पूरी रात में एक हंगामी काबीना इजलास बुलाकर बरतरफ किया गया था, उसके खिलाफ वो डट गए चीफ जस्टिस साहब। उनका दो टोक मौकफ है और इस वक्त तक जो रजिस्ट्रार हैं वो अपने ओहदे के ऊपर मौजूद हैं, वो काम कर रहे हैं। इसकी तफसील आपको बताएंगे। कुछ इतलात ये आ रही है कि जितनी भी रजिस्ट्रीज थी सुप्रीम कोर्ट की, उनकी काज लिस्टें मनसूख हो गई हैं। इसकी भी हकीकत आपके सामने रखेंगे। इस वक्त जो सबसे बड़ी खबर है वो ये है सुप्रीम कोर्ट से कि जो वजारत जो दाखिला थी उसकी रिपोर्ट सुप्रीम कोर्ट में जमा हो गई है। आज 4 अप्रैल, ये पाकिस्तान की हिस्ट्री में एक बहुत तारीख दिन है, अदालती तारीख का एक तारीख दिन है, जिसमें भुट्टो को जो है वो फांसी चढ़ाया गया था। और उसके बाद से आज तक सुप्रीम कोर्ट के ऊपर, इसी इमारत के ऊपर जो एक धब्बा लगा हुआ है, वो आज शायद इस अदालत के पास एक सुनहरी मौका है कि उस धब्बे को वो धोए और आइन और कानून के साथ खड़ी हो। लेकिन हालात गो के बहुत ज्यादा मुश्किल है, बहुत ज्यादा गंभीर है, शदीद तरीन प्रेशर है, दफ्तरों के ऊपर हमले किए जा रहे हैं, साथ ही जजेस के जरिए हमले किए जा रहे हैं। और कुछ लोग तो ये भी बात कर रहे थे कि ये 97 वाली सूरत हाल है, लेकिन अब हमें ये लगता है कि ये सूरत हाल शायद उससे भी ज्यादा गंभीर है जो इस वक्त हो रहा है। और जो लड़ाई है वो बिल्कुल फ्रंट फुट पे आ गई है और सब लोग बदस्तो गरेबा है, एक दूसरे के बिल्कुल आमने सामने, और कोई आम लोग नहीं है, रियासत के बड़े बड़े ताकतवर लोग एक दूसरे के आमने सामने। तो इस अदालत के पास ये मौका जरूर है कि वो अपने ऊपर लगे हुए इस दाग को धोए और आज आइन और कानून की जो सरबलंदी है उसका अलम बुलंद हो। आज सुप्रीम कोर्ट की जो काज लिस्टें, एक इतला ये आई कि जितनी भी रजिस्ट्रीज है उनके अंदर जो काज लिस्टें होती हैं, जो केसेस सुने जा रहे होते हैं, उनको मनसूख कर दिया गया है। इसका गालिब गुमान ये है कि सुप्रीम कोर्ट के अंदर शायद जजेस की फुल कोर्ट मीटिंग होने जा रही हो। एक होता है फुल कोर्ट बेंच बनना और एक होती है फुल कोर्ट मीटिंग। फुल कोर्ट मीटिंग का अंदिया कल खुद चीफ जस्टिस साहब ने दिया था कि हम फुल कोर्ट बेंच तो नहीं बना सकते, लेकिन ताहम हम फुल कोर्ट मीटिंग जरूर तलब कर सकते हैं, जिसमें तमाम के तमाम जो जजेस होंगे वो बैठेंगे एक इन कैमरा सेशन में, उनकी आपस में डिस्कशन होगी, रूल्स के ऊपर बात होगी, और जो इस वक्त ये क्राइसिस डेवलप हुआ हुआ उसके ऊपर बात होगी। तो ये गालिब अगर जो काज जिससे मंसूख हुई है तो उसका जो एक पहला इंप्रेशन तो यही आता है कि शायद इस फैसले से पहले एक फुल कोर्ट मीटिंग तलब कर रखी हो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ने, ये एक गालिब गुमान है। लेकिन उसके साथ साथ रात को आपने देखा जिस तरह से 2 खतूत आए उनके साथी सीनियर प्यूनी जज जस्टिस काजी फाइज ईसा साहब की जानिब से, जिनमें ये कहा गया कि एक तो जो रजिस्ट्रार है वो उनको बरतरफ किया जाए, और उसके फौरी बाद आपने देखा काबीना के अंदर एक हंगामी इजलास हुआ, उन्होंने तौसीक की काजी फाइज ईसा साहब के उस मौकफ की, और उसके बाद नोटिफिकेशन जारी हो गया कि जो रजिस्ट्रार है वो वापस एस्टेब्लिशमेंट डिवीजन के अंदर रिपोर्ट करें। लेकिन अब ये जाहिर है नीचा दिखाने वाली बात थी चीफ जस्टिस को, यानी कि यूं समझे कि ये मेरा ऑफिस है और यहाँ कोई साथ वाले ऑफिस में कोई बंदा आए और मेरे जो ऑफिस के जो कैमरामैन है उसको जो है वो मैं वीडियो कर रहा हूँ और उसको उठाकर निकेल के यहाँ से बाहर ले जाए। तो ये कोई भी इतनी बदमाशी तो बर्दाश्त नहीं करता। तो चीफ जस्टिस साहब इसके ऊपर डट गए और रजिस्ट्रार साहब हमारी इत्तला के मुताबिक इस वक्त तक अभी तक अपने ओहदे के ऊपर मौजूद हैं, अभी तक उन्होंने अपना ओहदा नहीं छोड़ा। ये एक पैगाम है उन तमाम मुतारब कुव्वतों को भी, और जाहिर है ये हम भी यही सोच रहे थे कि चीफ जस्टिस जो है वो ये उनकी पार है, और जितने भी सीनियर वकला को सुना उनसे बात हुई, वो सब लोग ये कहते हैं कि जो रूल 12 है सुप्रीम कोर्ट का, उसमें ये सारी की सारी जो इख्तियार हैं ये चीफ जस्टिस के पास होते हैं। ये कभी भी ऐसा हिस्ट्री में नहीं हुआ और यही शुरुआत होती है अटैक करने की। और इससे आप क्या करते हैं, आप चीफ जस्टिस ने खुद उस दिन कमरा अदालत में जो है वो रोते हुए कहा हम भी इंसान हैं, तो आप अगले इंसान को प्रोवोक करते हैं। तो ये प्रोवोक कर रहे हैं चीफ जस्टिस को इस तरह की अहकामात जारी करके, इस तरह की हरकतें करके। लेकिन अभी वो डट गए, वो खड़े, और उन्होंने आज जो है वो उसका जवाब दिया कि रजिस्ट्रार कहीं भी नहीं जाएगा। तो ये उन तमाम लोगों के लिए पैगाम है जो इस वक्त आइन के साथ खिलवाड़ करने के ऊपर तुले हुए हैं, जो इस वक्त इलेक्शन डिले करने के ऊपर तुले हुए हैं। और ये कल मैं आपको बताऊं चीफ साहब ने ये बात वाजे कर दी थी कि हुकूमत मुतमईन नहीं हुई हमें
وہ گراؤنڈز دینے کے لیے جن کے اوپر ہم الیکشن کو ڈیلے کر سکیں. ایک بات. اور دوسری بات یہ بھی اسٹیبلش ہوئی ہے کہ الیکشن کمیشن کے پاس اختیار نہیں ہے وہ تاریخ کو آگے لے کر جائے, اور یہ بھی اسٹیبلش ہوا کہ یہ صدر کے پاس بھی اختیار نہیں ہے کہ وہ تاریخ کو آگے لے کے جائے. تو اختیار صرف اور صرف اس کورٹ آف لا کے پاس ہے. اور انہوں نے پھر جو وزارت داخلہ تھی اور پھر وزارت خزانہ, ان سے ان کو بلایا تھا, ان کو طلب کیا تھا, اور ابھی اطلاعات یہ کہ جو وزارت داخلہ ہے انہوں نے سیل رپورٹ جو ہے وہ سپریم کورٹ کے اندر جمع کروا دی ہیں. ان کا بھی تفصیلی جائزہ لیا جائے گا اور اس کے بعد یہ فیصلہ کیا جائے گا. لیکن اس وقت کشمکش بہت زیادہ ہے پوری عدالت کے اندر, ہر طرف ہے, پوری قوم سپریم کورٹ کی طرف دیکھ رہی ہے, اور ظاہر ہے دیکھے بھی کیوں نہ. اور یہ میں آپ کو بتاؤں کہ آخری جو مرکز ہے نا پاکستان کی قوموں کی امید کا, وہ پاکستانی قوم کی امید کا, وہ سپریم کورٹ ہے, وہ یہ عمارت ہے جس عمارت سے لوگوں کو انصاف ملتا آیا ہوا ہے. اور ایک چیز یاد رکھیں کہ جو اس وقت تک یہ جو کرائسس ہے نا, یہ میرا بات رات کو بھی سوچ رہا تھا, توہین عدالت نہ ہو, یہ جتنا کرائسس اس وقت اس پورے ملک میں چل رہا ہے نا, اس کی بنیاد اس عدالتی فیصلے کے اوپر آئی تھی. اس کی بنیاد میں وہ عدالتی فیصلہ ہے جس نے اس رولنگ کو ریورس کیا تھا, اور اس کے بعد پھر جو کچھ ہوتا آ رہا ہے یہ سب کچھ اس کے ذیل میں ہے, یہ کنسیکوینسز ہیں اس کے. اگر اس وقت الیکشنز ہو گئے ہوتے تو آج پورا ملک اس سیاسی بحران سے نہ گزر رہا ہوتا, اور اس وقت پورے ملک میں الیکشن جو ہے وہ ہو سکتے تھے, اسمبلیاں ٹوٹی ہوئی تھی. لیکن انفارچونیٹلی یہ جو کچھ ابھی ہو رہا ہے یہ صرف اس فیصلے کے بعد سے ہو رہا ہے. اور آج سپریم کورٹ کو یہ بھی دیکھنا ہے کہ یہ جو ایک سال میں اس پوری قوم نے تکلیفیں اٹھائی, یہ جو 24 لوگ صرف آٹا لیتے لیتے مر گئے, ظاہر ہے انسان کو یہ فکس ہوتے ہوئے نظر آتا ہے, ظاہر ہے ان کا بھی اس میں رول ہے. تو ان کو یہ چیز آج دیکھنی ہے کہ آئین 90 روز کا کہتا ہے, 90 روز سے اوپر کچھ گنجائش ہو سکتی ہے. ہمارے ذرائع یہ کہتے ہیں کہ جو سپریم کورٹ ہے وہ شاید اگست تک کا ان کو ٹائم دے دے کہ اگست تک آپ ہمیں کمٹمنٹس دیں, آپ ان حالات کو ٹھیک کر دیں گے. یہ کچھ سورسز یہ دعویٰ کر رہے ہیں کہ اگست تک سپریم کورٹ ان سے ایشورنس مانگ رہی ہے, وہ ریٹن ایشورنس دے, سپریم کورٹ ان کو باؤنڈ کرے گی. اگست تک ممکن ہے الیکشنز کے لیے ڈیٹ آگے بڑھائی جا سکے. لیکن گراؤنڈز جو بھی ہوں, یہ ضرور ہے کہ حالات ٹھیک نہیں ہے, یہ ضرور ہے معاشی حالات ٹھیک نہیں ہے, لیکن ایسا بھی نہیں ہے کہ جہاں اتنے جہازوں کے اوپر ہیلی پیڈ اپنے گھروں کے اندر بنانے کے لیے پیسے ہوں اور 20 بلین نہ الیکشن کروانے کے لیے, جو کہ ایک آئینی تقاضا ہو. تو کل اسد عمر صاحب نے اس بات کو بھی واضح کر دیا تھا, پیسے ہیں, نیت نہیں ہے اور ووٹرز نہیں ہے. لیکن آج سپریم کورٹ ان کو باؤنڈ کر سکتی ہے کہ آپ اگست تک جائیں, اور اختیار صرف آگے لے کر جانے کا سپریم کورٹ کا ہے. اور سپریم کورٹ ان کو ایک شاید موقع پھر دے کہ بیٹھ کر آپس میں ان چیزوں کو سالو کرے. اگر یہ نہیں ہوگا تو پھر کیوس اسی صورت میں ختم ہو سکتا ہے کہ سپریم کورٹ ایک سٹک فیصلہ دے اور وہ فیصلہ ان سب کے اوپر لاگو ہو, اور پھر جو بھی اس فیصلے کو نہیں مانے گا وہ توہین عدالت کی چھری کے نیچے آ کے ذبح ہوتا چلا جائے گا. اجازت دیجیے, اپنا خیال رکھیے گا. خدا حافظ.